मी आंबरे महाराज आपल्या समोर गणपती अथर्व शीर्ष प्रदर्शित करीत आहोत. धन्यवाद. लंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदं भोजते स्फुरदिक् प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भज ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ति, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ति. मनोजवं मारुति तुल्य वेगम जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे. समागते तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. हरि ओम. नमस्ते गणपतये. तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, तमेव केवलं कर्तासि, तमेव केवलं धर्तासि, तमेव सर्व, तमेव केवलं हर्तासि, तमेव सर्व खलविदं ब्रह्मासि. त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वमाम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानम् अवशिष्यम् अवपुरस्तात् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवतरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवधरातात्. सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाग्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयस्त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि. त्वं प्रत्यक्ष ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं त्वतो जायते, सर्वजगदिदं त्वतस्तिष्ठति, सर्वजगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वजगदिदं त्वयि प्रत्यति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः. त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलधार स्थितोऽसि नित्यं. त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रास्त्वं मिद्राग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं. ब्रह्म भूर्भुवः स्वरोम गणादि पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारणं रुद्धम्. एतत्त्वमनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम् अनुस्वार चान्त्य रूपं बिन्दुरुत्तरूपं. नादः संदनं सहिता संधिः सैष गणेश विद्या गणक ऋषिः. निचरुत गायत्री छंदः गणपतिर्देवता. ओम गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमकुशधारिणीं रदञ्च वरदं हस्तै बिभानं मशकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमुच्यतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः. पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनावरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः. प्रमथपतये नमस्तेऽस्तु लंबोदर एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.